तेरे बालें दा मैं बीड़ा। जे तुं'दा मन होए। माऊ दा झुंडा। हून एह्दे उप्पर सेंटेंस बनाओ। तेरी माऊ दा झुंडा। तेरी कमीज दा मैं बीड़ा सोनिए, तेरे झुंडे दा मैं क्लिप हो गया। तेरे को शाप देंगे, तेरी रिंग सेरेमनी करेंगे। अज्ज तेरे टल्ले बड़े सोह्ने न। हाय, thank U, शुक्रिया। Oh my God! Wow! अच्छा छड्डो, मिगी सनाओ, सेफ्टी पिन गी केह् आखदे डोगरी च? सेफ्टी पिन, इसी हिंदी बिच केह् आखदे, मैं ओह् निं पता। नई छाप लेई लैओ तुस, नई छाप लेई लैओ। अ'ऊं लेई लैगी, ठीक ऐ, वैलेंटाइन डे आ दा, अ'ऊं लेई लैगी। मेरी साड़ी दा बसखुआ गवाची गेआ। बोलो, बोलो। मैं तेरा चुंडा पुट्टी ओड़ना। पुट्टियै दस्सो। मैं तेरी बंदी ने केह्ड़ी छाप पाई दी? सुन्ने दी। अल्टीमेट। ना, में अज्ज धोते ना अपना झांटा, अज्ज में धोता, ताई चुंडा नहीं कीते दा, ठीक ऐ। अच्छा सर, बालें गी डोगरी च केह् आखदे? बालें गी? हां। बाल गै आखदे न, केह् आखदे न? कुछ ते आखदे होने, ताईं ते में पुच्छा नी आं, केह् आखदे? हेयर को बाल आखदे न, बालें गी बाल गै आखदे न, केह् आखदे न? हेयर को बाल हिंदी में कहते हैं, पर डोगरी च केह् आखदे? चुंडा। हां, अच्छा, हून चुंडा बोली ओड़ेआ, चुंडे पर ना इक सेंटेंस बनाई ओड़ो। चुंडे पर? हां। गंदा अच्छा। जे तुं'दा मन होए। माऊ दा चुंडा। फॉर्मल होई गेआ ना, पर इ'यां कोई सेंटेंस बोलना होए ते। सेंटेंस? हां। अपना चुंडा कटाई आ। बधी गेदा बड़ा। बधी गेदा बड़ा। हां। केह् गल्ल ऐ? अच्छा, अगला पुच्छनी आं में, सेफ्टी पिन गी केह् आखदे डोगरी च? सेफ्टी पिन गी? हां। सेफ्टी बसखुआ। हां, तुस बोलेआ ना, तुस फसी गे। आओ इद्धर हून। अच्छा, हून एह्दे उप्पर सेंटेंस बनाओ। बसखुआ पे? भैया, इजी है। एह् थोड़ा ऐसे। दलजीत, बसखुआ ला लै, पजामा फटे दा यार। कित्थे फटे दा यार? फटे दा नहीं। बनाना ना यार। क्या बात है, पॉइंट है। अच्छा, अगला पुच्छनी आं, जिसी गी आग ना आंसर देई ओड़ेओ। अंगूठी गी केह् आखदे डोगरी च? छाप। तुस बोलेआ ना, चलो हून सेंटेंस बनाओ। चल सनैरे कोल, मी छाप लेई दे इक। जाओ भाई, जाओ। अच्छा, लास्ट पुच्छदी हूँ, कपड़ें गी केह् आखदे? टल्ले। टल्ले? की गल्ल ऐ, एह् फिर फसी गेआ। हून बनाओ, सेंटेंस बनाओ। नारा, मी तेरे निं पसंद ऐ, तू चेंज करी जा। वर्ड ते पाओ ना बिच। यार, टल्ले चेंज करी जा अपने, यार, मी पसंद निं आए। बटन की जगह बीड़ा बोलना है और बालों की जगह चुंडा बोलना है। तेरी कमीज दा मैं बीड़ा सोनिए। अग्गें केह् ही भाई? चुंडा। तेरे चुंडे दा मैं क्लिप सोनिए। क्या बात है, वेल ट्राइड। तेरे बालें दा मैं बीड़ा। तेरी कमीज। फिर बोली बाबू अगली। तेरी कमीज दा मैं बीड़ा सोनिए, तेरे चुंडे दा मैं क्लिप हो गया। सेफ्टी पिन गी, हां, केश। भाई, हेयर ऑयल। केश किंग। केश, यही कहते होंगे। वो हिंदी होई है ना, डोगरी च? नहीं पता। नहीं पता। अच्छा, दूआ पुच्छनी आं। केह्? लिम्बा। ओह् भी होता कुछ। अच्छा, छड्डो, मिगी सनाओ, सेफ्टी पिन गी केह् आखदे डोगरी च? सेफ्टी पिन, इसी हिंदी बिच केह् आखदे, मैं ओह् नहीं पता। हिंदी में क्या कहते हैं, वो नहीं पता मेरे को। I think बसखुआ। हाँ। बसखुआ। बसखुआ। हाँ, ठीक है। बसखुआ अच्छा, हून डोगरी में कहते हैं? डोगरी च आखदे ना। अच्छा, हून एह्दा सेंटेंस बनाई ओड़ो, कि'यां बोलगे तुस? अभी 26 जनवरी गई है, तो हम यही बना सकते हैं। अच्छा, बसखुए कन्नै मतलब ओह् लगाना है, तिरंगे दा मतलब फ्लैग लगाना है बसखुए कन्नै। अच्छा, ठीक है। अगला पुच्छनी आं, अंगूठी गी केह् आखदे डोगरी च? अंगूठी। छाप। छाप। हून एह्दा सेंटेंस बनाओ। ये तू बना ना। तेरे को शाप देंगे, तेरी रिंग सेरेमनी करेंगे। तू ही थोनी है, तू ही पौगी कुड़ी। कुछ बनाओ ना, सेंटेंस बनाओ। केह् आखना यार? पर डोगरी च ही बोलना सारा। डोगरी वाला। बोल, बोल। छाप। हाँ, जल्दी जल्दी करो थोड़ा। नई छाप लेई लैओ तुस, नई छाप लेई लैओ, होर केह्? अ'ऊं लेई लैगी, ठीक ऐ। वैलेंटाइन डे आ दा, अ'ऊं लेई लैगी। अच्छा, लास्ट पुच्छनी आं, कपड़ें गी केह् आखदे डोगरी च? कपड़े। टल्ले। इ'नें ज्यादा पता ऐ। एह् बंदा पैह्लें आखा दा में निं बोलना, सब तों ज्यादा जवाब इ'नें दित्ते। में पंजाबी आं ना। ते थोड़े थोड़े ते मिलदे ही हैन। To be Dogras. Yes, we should. अच्छा, हून इसी सेंटेंस बनाओ। बनाओ। टल्ले लैन जाना यार कल। तेरी शादी। नहीं जाना। एह्दा ब्याह चढ़ाई ओड़ेआ। एह्दी engagement। मतलब इंडायरेक्टली आप समझ रहे हो, इसकी शादी करवानी है हमने। अज्ज तेरे टल्ले बड़े सोह्ने न। हाय, thank U, शुक्रिया। अच्छा, अगली पुच्छनी आं, बालें गी केह्, मिगी लग्गा हून सारे बोली ओड़े इस बंदे ने। यार, बाकी दबाऽ लगाओ, ठीक ऐ? हून तुस चुप र'वो। बालें गी केह् आखदे डोगरी च? ढिल्ला कम्म लगा। तुसें गी किसे गी? हून तुसें पता? बालें दा नहीं पता। फिर भी केह् होई सकदा? अच्छा, डोगरी च कुसै ने बाल पर कुछ बोलना होए ते कि'यां बोलदा? इक वर्ड ते यूज करदे ना। बाल नहीं ना बोलना। अच्छा, बाल नहीं। उसी डोगरी च वर्ड दे। केश ते ओह्दा वर्ड आया। हां। नहीं, चुंडा बाल नहीं होंदा, चुंडा होंदा जेह्ड़ा ओह् बाल बालें गी कट्ठे करियै। झांटा। झांटा। चुंडा बी बोलदे। अच्छा, हून चुंडे पर सेंटेंस बोलो। अज्ज चुंडा नहीं कीता तुसें? ना, में अज्ज धोते ना अपना झांटा, अज्ज में धोता, तां चुंडा नहीं कीते दा, ठीक ऐ। अच्छा, अगला पुच्छनी आं, बटन गी केह् आखदे डोगरी च? हां, बनाओ, बनाओ, सेंटेंस बनाओ। अज्ज सारे गै बिना बीड़े ओह् पाई दी जैकेट। एह् बाबे दा बीड़ा। सेंटेंस बनाओ। अज्ज एह्दी पैंट दा बीड़ा टुट्टी गेआ। बोलो, हून बोलो, हून बोलो। अज्ज एह्दी पैंट दा बीड़ा टुट्टी गेआ। केह् गल्ल ऐ? अच्छा, अगला पुच्छने आं, सेफ्टी पिन गी केह् आखदे? सूई। अच्छा, बिस्कुट। हां। रोहित यार, मेरा पजामा फटी गेआ, बिस्कुट लाया। क्या बात है सर, thank U. तेरी कमीज दा सी मैं बीड़ा सोहणिये, तेरे चुंडे दा मैं क्लिप बन गया। सारे इकट्ठे गाओ ना, सारे इकट्ठे गाओ, तीन गाओ चाहे सारे इकट्ठे गाओ। हाँ, वन, गो। तेरी कमीज दा सी मैं बटन सोहणिये। बीड़ा सोहणिये, तेरे बालें दा मैं चुंड, ओह् बन गया। बालें दा मैं चुंडा हो गया। तेरे चुंडे दा। इक ने आ रहा तो है। हां, सोचो, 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 पुज्जी गे, पुज्जी गे तुस उद्धर ही। मतलब कि बोल सकते हैं। बोलो ना, इयो तो सुनना है, बोलो। कुछ भी बोले। वही, वही। बोलो सर उसी। झांटा। झांटा। सही में। स्हेई आंसर दित्ता। अच्छा, तुं'दी मम्मी बोलदी होनी ना घर? सेंटेंस बनाई ओड़ो एह्दे उप्पर। मतलब कि दादी, नानी इनको केह् बोलदे हे, केह् बोलदे हे? जि'यां कि इक लाइन बोलनी होए। मतलब कि चड्डा नहीं ना। झांटा धोई लै अपना, मतलब कि बहुत दिन हो गए ना। ठीक ऐ, अच्छा, ठीक ऐ। अच्छा, दूआ पुच्छनी आं, अंगूठी गी केह् आखदे डोगरी च? शाल। केह् गल्ल ऐ? हून एह्दा सेंटेंस बनाओ, पर डोगरी च ही। सेंटेंस ये बनाएंगे। ओह् गल्ल नहीं बनानी, तुसी याद हो बनाई ओड़ो। कंट्रीब्यूशन। तेरे सौह्रियें दी केह्ड़ी छाप पाई, इन the sense ऐसे ही कुछ। क्या सर, तुस क्या आखा दे? नहीं मैम, मैं तेरी बंदी ने केह्ड़ी छाप पाई दी, एह् गल्ल। बंदी। ना, ना, फिर तो जोरियै बोलो। मैं तेरी बंदी ने केह्ड़ी छाप पाई दी? सुन्ने दी। सुन। अल्टीमेट। अच्छा, अगला पुच्छनी आं, सेफ्टी पिन गी केह् आखदे डोगरी च? Safety pin. चलो, हून तुस बोलो, हून तुस सेंटेंस बनाओ। बस्कुआ ला झांटे गी। Safety pin. नहीं, नहीं। झांटे गी बस्कुआ। लिटरली। अच्छा, उसको कुछ और कहते हैं। वो हेयर पिन होगी। बाय गॉड, इस बंदे ने आखेआ ना, मैं अपने बाल फड़े, कुत्थै लाना बस्कुआ? नहीं। ते उ'नेंगी बनान देओ सारे, तुस बनाने गे, तुस बनाओ, चलो, बाकी बनाओ। मेरी साड़ी दा बस्कुआ गुआची गेआ। ओ भाई। मिगी इक गल्ल सनाओ, तुस साड़ी कदूं पाई दी ही जेह्ड़ा तुं'दा बस्कुआ गुआचेआ? सेंटेंस किसी होर दा हा ना। तुसें कु'न्नै आखेआ कि तुस कुसै कुड़ी उप्पर, तुस साड़ी उप्पर तुस अपनी शर्ट बी बोली लैंदे? चलो ठीक ऐ, अगला पुच्छनी आं, कपड़ें गी केह् आखदे डोगरी च? हून तू बोलना, ठीक ऐ? कपड़े गी केह् आखदे डोगरी च? कपड़े। कोई होर निं बोलेओ फिर, ठीक ऐ? बिच चुप र'वेओ, जिसी पता होग। तुसें गी पता? रुकियो, रुकियो, रुकियो। तुस सनाओ। लीड़े। लीड़े? ना, वो पंजाबी है। ओह् निक्का निक्का इक इक टोटे ही होई गेआ। हां, बोलो, तुस बोलो। टल्ले। टल्ले, केह् गल्ल ऐ? एह् थोह्ड़ा ना बंदा लग्गा दा ऐ। पिच्छुआं जड़ां जेह्ड़ियां ना डोगरे। अच्छा, हून एह्दा सेंटेंस बनाओ। ठंडू बिच मोटे टल्ले पाया करो। मोटे मोटे कपड़े। क्या बात है सर, thank U. बालें गी डोगरी च केह् आखदे? बालें गी, बालों को। बाल ही बोलते हैं। ओह् हिंदी च होई गेआ ना, डोगरी च बी कुछ वर्ड दित्ते दा ऐ। हाँ, सोचो, सोचो, सोचो। चुंडा। हाँ। पुज्जी गेआ बंदा उद्धर। अच्छा, हून तुस बोली ओड़ेआ ना, हून एह्दे उप्पर इक सेंटेंस बनाइयै दस्सो, तुस कि'यां। बोलो, बोलो। मैं तेरा चुंडा पुट्टी ओड़ना। पुट्टियै दस्सो। क्या बात है। अच्छा, अगला पुच्छनी आं, अंगूठी गी केह् आखदे डोगरी च? अंगूठी गी केह् आखदे? छल्ला। ओह् पंजाबी च होई गेआ। अच्छा। अंगूठी, अंगूठी। रिंग। नो आइडिया। चलो छड्डो, अगला पुच्छनी आं, सेफ्टी बिन गी केह् आखदे? सॉरी, सेफ्टी बिन खलोई गेआ। सेफ्टी पिन गी केह् आखदे डोगरी च? बक्सुआ, बक्सुआ, हाँ। Something like that. क्या बात है। अच्छा, हून एह्दे उप्पर सेंटेंस बनाई ओड़ो। मैं अपनी साड़ी नाल ना बसकुआ बन्ने दा। साड़ी नाल नहीं आना, साड़ी कन्नै। कन्नै, हाँ, हून हाँ। प्रॉपर बोलो। मैं अपनी साड़ी कन्नै बक्सुआ, बक्सुए कन्नै साड़ी बंधे दी। क्या बात है, वेल ट्राइड। अच्छा, अगला पुच्छनी आं, कपड़ें गी केह् आखदे डोगरी च? लीड़े। ओह् निक्की निक्की, ओह् निक्की निक्की गी बोलदे। हां, निक्के निक्के गी बोलदे। कपड़ें गी आखदे? कपड़े ही आखदे यार घरे। नहीं, नहीं, बोलदे, किश ते बोलदे। जैसे बटन का बीड़ा हो गया ना, तो बालों का, तेरे में बालों की जगह चुंडा डाल दो, शर्ट को कमीज बोलते हैं, तो गाना बना दो। मैं तेरी कमीज दा बीड़ा सोह्निये। हाँ, आगे। आगे I don't know what is. बालों का मैं तेरे क्लिप हो गया, बालों की जगह चुंडा। चुंडे तेरे दा मैं क्लिप हो गया। अब इसको एक ही फ्लो में गाओ। मैं तेरे कमीज दा बीड़ा सोह्निये, चुंडे तेरे दा मैं क्लिप हो गया। क्या बात है। हाँ। हून एह्दे उप्पर सेंटेंस बनाओ। तेरी माऊ दा चुंडा। एह् ते सारे बोलदे, मिगी पता, एह् ते सारे इ'यां मूंह पर रट्टे दा होंदा ना, कोई थोह्ड़ा टिपिकल सेंटेंस बनाना होग। केह्, केह्, बोलो, बोलो। चुंडा पुट्टी हत्थ ही देना। ठीक है, अगला पुच्छनी आं, अंगूठी गी केह् आखदे? अंगूठी? अंगूठी, अंगूठी। अंगूठी? नहीं। अंगूठी बोलदे। कुछ ते बोलदे होने ना, ताइयों पुच्छा नी आं। करम, ये बताओ यार, अंगूठी डोगरी च केह् आखदे? अगला पुच्छ, सेफ्टी पिन गी केह् आखदे? बिस्कुआ। बिस्कुआ। सेंटेंस बनाओ। सेंटेंस भी बनाओ। डोगरी च। डोगरी में? एक कुड़े बसकूड़ा, बसकूड़ा बनाया नहीं है एक। दोबारा, दोबारा, जोरिये। पैह्ले इक गी बोलन देओ, फिर दूआ बोलो, ठीक है? मुड़ेआ, बसकुआ फड़ा जरा। आपने कुड़ी बोला ना पहले। ए कुड़िये, ए कुड़िये, बसकुआ फड़ाया जरा। अरे भाई, देओ उसी बसकुआ। ए कुड़ी ते तू सो। मैं लेइयै आगी, फिर देगी बसकुआ। अच्छा सर, तुस भी कुछ आखा दे? मड़ी, तेरी पैंट दा बसकुआ खु'ल्ली गेआ। बसकुआ, एह् केह्ड़ी पैंट जेह्ड़ी बसकुए कन्नै बद्धी दी ऐ? बटन बी लग्गा टुट्टी गेदा कोई। अच्छा, अगला पुच्छनी आं, कपड़े गी केह् आखदे? कपड़े, कपड़े ही बोलदे। नहीं, टल्ले। मिगी इक गल्ल सनाओ, किश ते बोलदे होने ना, ताइयों में पुच्छा नी ऐ। टल्ले। बनाओ सेंटेंस। अज्ज नमें टल्ले खरीदे अज्ज। केह्, केह्? चल, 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 नमें बोलो, टल्ले खरीदे। अज्ज नमें टल्ले खरीदी आने हो कुतों? ठीक है। अच्छा, हून तुसें सारें गाना देगी। अच्छा, हाँ, बटन गी केह् आखदे डोगरी च? बीड़ा। हाँ, देख ले, करण भैया बोले। सेंटेंस बनाओ, सेंटेंस। मेरा बीड़ा टुट्टी गेआ। कमीचे दा बीड़ा टुट्टी गेआ। अच्छा, गाना ओह् सुने दा ना, तेरी शर्ट दा मैं तां बटन सोह्निये। हाँ, तेरी शर्ट दा मैं बीड़ा सोह्निये। हाँ, बंदा स्हेई समझी गेआ। हून गाना बनाना, जित्थै जित्थै इंग्लिश वर्ड ना, हिंदी वर्ड, उत्थै डोगरी वर्ड पाने। तेरी शर्ट दा मैं बीड़ा। शर्ट दी कमीज आखो ना। हाँ, मैं तेरी दा मैं बीड़ा सोह्निये। बालें की जगह चुंडा। आगे हमें पता नहीं ना गाना, वो या तो गूगल में खोल। बालों का तेरे में क्लिप हो गया, ते बालें की जगह पाना चुंडा। तेरे चुंडे दा मैं क्लिप हो गया। हाँ, हुन शुरू तो गाना गाओ। फिर भूल गया यार। तेरी कमीज दा मैं बीड़ा सोह्निये, तेरे चुंडे दा मैं क्लिप हो गया। अच्छा सर, बालें गी डोगरी च केह् आखदे? बालें गी डोगरी च बाल गै आखदे। किश ते आखदे होने ना, ताइयों में पुच्छा नी आं, केह् आखदे? केह् आखदे डोगरी बालें गी? बाल गै आखदे, केश आखदे न। केश, हिंदी। बाल। ना पर्यायवाची शब्द च पुज्जी गेआ। डोगरी वर्ड, सारे टिपिकल डोगरी वर्ड। बाल गै पता ऐ। तुसेंगी बाल ही पता, तुं'दे घर मां। नेईं, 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 इक वर्ड होना ना, घर च मम्मियां ज्यादा यूज करदियां जां परानी दादियां नानियां। पुज्जी गे, पुज्जी। बस, ते एह् निं तुसेंगी पता हा। अच्छा, हून बोली ओड़े ना, एह्दे पर सेंटेंस बनाओ। कटाई ओड़ो अपने झांटे। चुंडा पुट्टिया ते देई ओड़ने। क्या बात है। अच्छा, अगला पुच्छनी आं, बटन। बीड़ा। बीड़ा। केह् गल्ल ऐ, एह् पता हा? अच्छा, हून एह्दे पर सैंटेंस बनाओ। मेरा बीड़ा टुट्टी गेदा। केह् गल्ल? बीड़े ते बंद कर लै अपने। खु'ल्ले गै। बंदे बहुत तेज हैं। अच्छा, अगला पुच्छनी आं, सेफ्टी पिन। बिस्कुआ। बिस्कुआ नहीं। बसकुआ। बसकुआ, जो भी। बसकुआ। हां, हून बनाओ सैंटेंस। तुस बनाओ हां, इ'नें बड़े दो त्रै बनाई ओड़े। बनाओ भाई, बसकुए पर कोई सैंटेंस। तुस बी करी ओड़ो कुछ। बसकुआ निं लब्भा दा, लब्भेआ कुसै गी? तुप्पो जे लब्भा दा ते। दोबारा, दोबारा बोलो। कोई बसकुआ निं लब्भा दा, तुप्पे दो जे लब्भा दा ते। ठीक ऐ। अगला पुच्छनी आं, अंगूठी। ङूठी। ङूठी बी आखदे, ङूठी बी आखदे। ना। छाप। हां, ठीक ऐ, ठीक ऐ। हून सैंटेंस बनाओ। मड़ा, छाप बड़ी शैल ऐ तेरी। अंदाजा च पेदी ऐ। दोबारा, दोबारा सेम बोला, ठीक ऐ। छाप, छाप। मड़ा, छाप बड़ी शैल ऐ। अंदाजा च पेदी ऐ। किन्ने तोले दी पाई? एह् उ'नेंगी पता, ओह् कुड़ियां ने, अपनी ते नहीं। क्या बात है, thank U. अच्छा, लास्ट पूछूंगी, कपड़े। लीड़े। लीड़े, टल्ले। बनाओ सैंटेंस। टल्ले ते लेइयै कोठे परा, मोह् बर्फ पेई जानी। फट्टे लीड़े निं पाया करो। क्या बात।